संत योगी जन्मेन आयो, बंजारा समाजेर माई उद्धार कीदो। हो। समाजेर माई अवतार जर न रो तो बंजारा भजन कळेवाळो कोण र? कोनी काई? हा, उपकार छ। काय सांगू आता संताची उपकार, मज निरंतर जागविती। रतन धन जगांचे लेगो सेवा भाया। करतानी बंजारा समाज कतर एकत्र आवगो। हाई ताकद संतेर छ मेरे सज्जनो, ओर उपकार छ। हो, संत कृपा झाली, इमारते फळे आली। ओर कृपा छ, खरं जगद्गुरु सेवालाल महाराजेनी बापूर कार्य सर्व ध्यान करे, ध्यान। करे। परसन दोन अभिमाया दे। हो, संत कच मारवा की असो महान अंधारे माईती बजावे मलायो, भाया ज्ञानेरो दिवो लगान चलेगो। कोनी काई? येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी। असो रोप लगान चलेगो तो बंजारा समाजेन काई मंडप कळेवाळो, काई भजन कळेवाळो र। कोनी काई? पण कतरी कृपा वेगी, तेरावी करेला, दावा करेला। कोनी काई? भजन कळेलागो, सब ज्ञानी वेगे। हो, ज्ञानी बणगे बंजारा समाज, कतीज कमी छेई। ओ संतेर उपकार छ मेरे सज्जनो। वा, वा, वा। घरान, परसन बदाया दिवाया दे। हाई भजन सम्मेलन हमारो प्रेमी, हा, हमारे तांडेरो कारभारी अंकुश, ये करनावळ काई? हा, करनावळ तांडेरो कारभारी हमारो अंकुश भाऊ। खरोखर सेवा भायार आपण पर दया रेवाळ छ, छाया, छत्र छाया रेवाळ छ करतानी हमार भजनी मंडळीना 51 रुपया भेटावल, भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। जेता भाया सेवा भायार आशीर्वाद, कार्यक्रम सुरुवात। कोनी काई? खरंच साधू संत के लागे मेरे सज्जनो। हो, असो महान योगी जन्मेन आयो, ई बापू ये घरे माईती चलेगो। कोनी काई? ये विश्वेर माई तमेन हमेन सारी वाते मळ जाय, पण जिंदगी एक बार मळच। हो। जीवन पुन्हा मळेवाळो कोनी। कोनी, कोनी। हो, मानव जन्म न मिले दुबार। हेलो। पक्का फल गिरा तो न लागे बार. कारण एकच वेळा जन्म होतोच. बंगला दिदी तीन तीन लेल्या, गाडी चार चार लेल्या, पण चलो जाय जको नर एकच बार मळोच, पुन्हा मळेवाळो छेनी. छेनी, छेनी, छेनी. कारण बापू ये घर माईती चलेगो. वा, वा, वा. अब बापू दकाय वाळो कोनी. कोनी. कोनी काई? हो. कारण साधु संत केलागे मेरे सज्जनो, हा, बाप याडी ये जन्मेम कळच. कोनी काई? कोणसे जन्मेम? ये जन्मेम. ये जन्मेम बाप कळिय, ये जन्मेम याडी कळिय. पशु योनी बाप कळ कोनी. बाप वेगळा, पण कळ. पण ये जन्मेम बाप याडी कळिय. करतानी हे जिंदगी, हे मनुष्य नरदेह फार सुंदर प्रकारे आपल्याला मळोच. कोनी काई? हा, एक दन आपणेन जायच मायबाप. कोनी काई? ई सारी धन, दौलत, गाडी, घोडी, माडी, से सोडन जाय, से सोडन जाय. हॅलो. धया धुळे साधु संत तुम्ही हमें सूचित करच मेरे सज्जनो. समजावच म की काळ केनी छोडेवाळो कोनी, माती मोल वेवाळो छे नरदेरो. हो, संतेर प्रमाण छ, देह मातीत जाणार, देह मातीत जाणार, जाणार, याशी काळोबा खाणार. काही शंकाच छे मेरे सज्जनो. वा, वा. की ह्या एकदम धुळेर माई जायवाळो छ. माती मोल वेवाळो छ. कोनी काई? करागो काळ आव जाय. काळ काही केनी पुसतानी आयनी, केनी फोन लगान आयनी. वा, वा. कोनी काई? केनी फोन लगान कान काळ आवच काई? आयनी. मारोच करतानी. हा, हा. घडी घडी काळवारी याची पाहे, अजून किती आहे अवकाश. वा, वा. कोनी काई? हा, वनी. हा, कारण तमार हमार लार हे काळरूपी बोका. हाँ, हमारे परम पूज्य आदरणीय हरिभक्त पारायण हमारो सरपंच कैलास भाऊ, ई तांडेरो, एनो सौंदी खरोखर 51 रुपयार भेटाव भेटीबद्दल, 101 रुपयार भेटाव भेटीबद्दल धन्यवाद. वा, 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 वा. जेता भाया सेवा भायान सुखी रकाड. हो. करान, करागो काळ तो साधु संत केलागे मेरे सज्जनो, देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार. कारण काळ खायवाळोच एकदम. कोनी काई? हमारे परम पूज्य आदरणीय हमें यात लगू लायच की हमारे प्रकाश हरिभक्त पारायण शेवळ तांडा, इंदूर सौंदी खरोखर 101 रुपया भेटाव भेटीबद्दल धन्यवाद. तुझ्या घरी आहे सोन्याची पलंग, तुझ्या घरी आहे चांदीची पलंग, तो जाग्यावरी राहणार. देह मातीत जाणार, जाणार, याशी काळोबा खाणार. हमारे अंबादासजी राठोड, ए बापूरो जमाई खरोखर, हा, येऊन सावंती सुद्धा 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद। वा, वा, वा। शांत रीतीती भजन सांभळो, सुंदर प्रकारे भजन ह्यावच, सांभळेवाळे बी सज्जन छ। कोनी काई? हा, तुझ्या घरी आहे सोन्याची पलंग, सोनेर पलंगेत जरी सोतो प्रगत भ्या, पलंग जागे पर रेवाळो छ। रेवाळ छ। सोनेर बंगला जरी वेणो। हाव। हे बंगला माईती बापू चलेगो रा। चलेगो, चलेगो। पसंत केला एक ठिकाणी मेरे सज्जनो। हा। तुझ्या घरी आहे चांदीची पलंग। वा। तो जाग्यावरी राहणार। देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। पण तम क्यो, कोई छ रा काई एम? हा, हा। हा? कोनी। गण, गोत, मित्र, परिवार, भावकी कोई छडाय न काम छे। तिसरे कडवार माई कच। वा, वा। याडी बाबा भेना भाई। हाय। सेवा देना कोई छे रे। याडी बाबा भेना भाई। बोल, बोला। सेवा देना कोई छे रे। ए बापून कोई रोके कोनी। रोके काई कोई? हा, हा। आणि रोकच सके नाही मेरे सज्जनो। आई बाप बहीण बंधू सखे सोयरे संगे नाही येणार, देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। साधू संत गेला, शेवटी तर नेमकंच नामा केरो वरलीरो। आई जन्मा छेनी पुन्हा रे। सब मिलेगा बार बार, जिंदगी एक बार। नामा म्हणे तुझी लीला, जन्म मिळणार नाही पुन्हा। वा। देह मातीत जाणार, याशी काळोबा खाणार। सब मळ जाय, पण जिंदगी फक्त एकच बार मळी तमेन हमेन। पुन्हा जन्म छेनी। छेनी, छेनी। साधू संत तमेन हमेन सूचित करच की एकदम तो काळ खायवाळो पडसे, ती मिठो दाट रेन जायच। भगवानेरो भजन करेन जायच, सत्संग करेन जायच। अंकुश, काय नाम छ ते? शिवा राठोड, 51 रुपया। अन ओर साथोसाथ संजय राठोड, जमाई बापुरो, एनु सामती 51 रुपया। हेलो। रोहन चव्हाण, एनु सामती 101 रुपया भेटा, भेटीबद्दल धन्यवाद मेरे सज्जनो। जिता भाया सेवा भाया आशीर्वाद कार्यक्रम सर्वार। पण तम क्यो महाराज, काळ तो एकदम खायवाळोच, बस नेमका कर्या काई? हो। वा। ए संसारेम रेतानी काई करेच, परमार्थ करा। जरूर। कोनी काई? हाव नी। बजरंग? हा। परमार्थ आई जर कर्या तो निश्चित आपण वर सद्गती तरी जाया। जाया, जाया। करा रे बापानो साधन हरीचे, छेनी करणीचे करू नका। करू नका। हो। हा। कारण भगवानेरो साधन कर सर्व तमेन हमेन नर जन्म मळोच। वा, वा। खाया पिया सो जाया, आया वैसा गया, राजा रंक फकीर, कोनी काई? हा, जसो आयचा वसो कोनी जायर, काहीतरी सातेर माई ले जावा। ले जावा। आणि नामेर शिदोरी मेल जावा, नामेर शिदोरी। ले जावा। आई बाप मळेवाळो कोनी, अब एक घर माईती बाप चलेगो। वा। म्हणजे काई? एक ठिकाणी संत गेला। हो। कुंकुवाचा हो कुंकुवाचा धनी गेला सोडूनी, एक एक आली हवा, आज विझला, आज विझला, आज विझला प्रेमाचा दिवा। वा। कुठे पाहू या शिवा गावा, आज विझला, आज विझला प्रेमाचा दिवा. ओ बापेकन प्रेम मळस, ओ याडीकन प्रेम मळस, तमेन इतर केरीकन मळाळो कोनी मार भाईयो। छेनी, छेनी, पण जीवतापण सेवा कर जावा। वा, वा, वा। एक जण तो नास पायवाळो छ, हो, नाशिवंत देह जाणार सकळ, आमिषे खातो काळ सावधान। नास पायवाळो छ, पण समाजेम जर सेवा करन जाया, तो हाई तमार हमने कामी आयवाळो छ। वा, वा। जीवतापणे मर जाय कोनी, हाई बाप तमेन आप दकायवाळो छ काई? हो। कोनी दकायवाळो। कारण अहो रात्र आपणे सारू कष्ट किदे। नानक्याती मोटो बणाय, डॉक्टर बणाय, केनी मास्तर बणाय, खेतवाडी, बंगला, गाडी, केर जेब? याडी बापेर जेब, मेरे सज्जनो। पण संत हीच के लाग, बाप मळेवाळो कोनी। एक दन ई मातीम जायवाळो छ, धोडेम निर्दय जायवाळो छ। कारण सावधेती देव, सावधेती। तम के महाराज, एक दन काळ खायवाळो पण नेमका करिया काई भाव? ओन काई उपाय छ काई? साधु संत केरे छ, तो उपाय छ। हो। जीवन कामी लगालो, मरण धालो, धालो, धालो। आई जीवन कामी लगालो, आई जीवन कामी लगालो। कामी लाग जायचंय जीवन। कोनी काई? सद्गती लाग जायचंय, अधोगती कोनी। भक्ती विना गेला अधोगती। पण अधोगती जीवा, हा। पण 84 योनी चुक्याला कोनी। मनक्या आत्मा कराई मरेनी, वन जन्मस। आत्मा हाय कुडी मरगी, आत्मा निकळगो, अलिप्त छ। आज सवार 12 वाजे लगू रे आलो आत्मा, गरुड पुराण केरो। आणि 12 वाजेती नंतर 90,000 बाद ओन आपण वाट लगाडेवाळा छा। 365 दन लागेल ओन यमपुरी जाय। आणि वर्ष श्राद्ध करिया, जना ओन मनक्यारो जन्म मळच, का कशारो मळच, वर तपासणी वेळेच। पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देशील, यम करवील आणि कोण सोडवील। प्रथम के हनकू काई? हा, शास्त्र केरोच। गुरु परिचिती, आत्म परिचिती आणि शास्त्र परिचिती। 365 दनेर बाद वर्ष श्राद्ध करिया, जना ओन पुन्हा जन्म वेळो, जन्म मळेवाळो। बस काई काई मनक्या कस खाला पिला मजा करला भला, कोण देखे ना ऐस। अरे कसे नाही जे पृथ्वी तलेर ऊपर मेरे सज्जनो। आचो बोलेना, भगवानेर भक्ती करेना, सत्संग करेना, आचो संसार थाटे माटे करेना, सेती मीठो दाग बोलेना, भजनच के लागे, मरावे पण कीर्ती रूपी वरावे। वा, वा। मनक्या सारू रोणो कोईतरी। हा म्हणे। म नेहमी नेहमी कूचू नी, मनक्या जर तांडेम जर खडूस मरगो तो वर्ष कोई रोई नी। कोई रोई नी। रोज काही हमार तांडेम एक खडूस पटल्या मरगो। वा, मरगो। नाही, यातेर कोनी हमार संग केरो। हा, नी। या तो केस ही मत। केरी वायाप आय नी, हा। केरी दहावाप जाय नी, केरी तेराप जाय नी, केरी चलकोडी सुद्धा पाणी भराय नी। आसो पटल्या। वा। मरगो न वर्षार कोई रोवच नी।